तो दोस्तों मन आज के वीडियो में एक लड़की स्टेप बहुत आसान है, वीडियो को शुरू से लास्ट तक देखबा। मैं मैनुअली तोहनी के सिखाबा और एपिसोड के डाउनलोड भी करे परबा, डिस्क्रिप्शन में लिंक देवला है। दोस्त मन मोर चैनल में पहला बार तो चैनल के सब्सक्राइब करबा, वीडियो पसंद लगी है लाइक करबा, वीडियो के आगे बढ़ाबी। +20 एटाके contrast -4, highlight -25, shadow +16, white +26, black +43। बढ़िया दोस्तमान हिया क्लिक करबा, हिया के मिलाई लेबे बढ़िया से देखबा सेटिंग टके और टिक मार्क करबा है रकम में सेम टू सेम। और पीछे यहाँ सेव करबा दोस्तमान, कलर इफेक्ट में क्लिक करबा, तार पीछे 5+ कर देबा एटाके, तार पीछे दोस्तमान एटाके 1+ करबा बढ़िया से थोड़ाटा, वाइब्रेंस के 30+ करबा दोस्तमान, तार पीछे सैचुरेशन के माइनस करबा 20, तार पीछे हिया क्लिक करबा थोड़ा ऊपर उठाबा, ह्यू के बढ़ा के 207 कर देबा, सैचुरेशन के थोड़ा बढ़ा देबा 9, तार पीछे थोड़ा ऊपर उठाबा एके 100+ कर देबा, तार पीछे थोड़ा नीचे लम्हाबो और हाईलाइट में क्लिक करबो दोस्तमान, ह्यू के 251 कर देबा दोस्त, सैचुरेशन के 8 बढ़ाई देबा, इतना टा हॉल पीछे यहाँ से सेव कर लेबा, कलर मिक्स तुलू में क्लिक करबा, ह्यू टाके 20+ कर देबा, सैचुरेशन के -12, लुमिनेंस के -10, ह्यू टाके -9 कर देबा, सैचुरेशन -30, लुमिनेंस +14, ह्यू saturation -100, luminance -20, saturation -100, यहाँ कर भी saturation -100, saturation -100, luminance -30। Last दोनों कलर के सैचुरेशन -100 कर देबा दोस्तमन, से यहाँ से सेव करबा, बढ़िया विग्नेट में क्लिक करबा, प्लस कर देबा 10, प्लस कर देबा 16, विग्नेट के माइनस करबा 30, इटा के भी माइनस करबा 25, डिटेल में क्लिक करबा दोस्तमन, शार्पनिंग के बढ़ाई देबा थोड़ा टा, इटा के भी कलर के भी बढ़ाई देबा। तो दोस्तों एडिटिंग स्टेप बढ़िया लगल और वीडियो के पसंद लगल तो वीडियो को लाइक करबा और मोर चैनल में पहला बार आया तो चैनल के सब्सक्राइब करबा दोस्तमन।